ध्यान दी हमारा पे, आगे पढ़ी कार्यक्रम बढ़ाई, बहुत दिक्कत बा। बाबा रौरे शरण में हम रही ना, हमेशा रौरे के ध्यान देते रही ना, रौरा सहाय जिये तनी। बाबा देखा हो जब बैठल भवन ताहा जीवन दुख हो नु तो कुल बता दी हो ताहा जीवन दुख हो। ठीक है बा, ऐसे के देखा तो हमने तो कितना विपत्ति आइल बा। हां विपत्ति तो आइले बा, हमने के बुझाता के हाल बन गया। वो ताहा जो भी कौन कहे बाबा लगे है ना तो ना हम ना लगे, चली ना। हां देखिए गिरहे ना तो ना चली चली चली। हम दूगो आवत ताड़ी सोन, दोनों के तनी देख के हमारा जाता कि बाबा बाले बच्चा खातिर आवत ताड़ी सोन कि उन्हीं के लइका फैका ना होत हुई। देखो हम रौरे चरण में गोड़ पे गिरल बनी, उन्हीं के ध्यान दे के बाल बच्चा करवा दे। कुछ करो अगल बन बाबा नजदीक के बा। चली चली। देखिए गिरहे ना तो गोला गल हेते जाओ हेते जाओ आकाश लागल है वो। आओ आचर धक गोला गल है। देता हमारे माफ करते जौन गलती सही भइल बा सब। पत्तो के देखी बाबा हे पत्तो है। हाँ बोली। चलो हो तो गुरुजी बानी, गुरुजी के दया से आइल बनी हम। चलो जाओ चलो जाओ चलो बाबा के गोला दलो बैठ के। प्रणाम प्रणाम बाबा। जिया जागो पता फूल का बात बा बचिया। ए बाबा हई हमार पत्तो हरे अतना दिक्कत में बाड़ी नु नत कही हमनी के परेशान बन जा। हमरा एक गोतिया में बियाह रहे वही में गोई रही बाची हमार इनका के का जाने का खिया देली सनु तब ले हमार नात अब पोता देखे के शौके नहीं के बिकता गौवा। ओए हो जननी बाबा अब का कही रवा से हमर नात पोता देखे के बड़ी शौक होता। बाकी का जाने केवा तो दीवा में को देले वैसा हमरा बाची हमरा बहुत मोह होता। अच्छा अच्छा बाची तू घबरा न। आई जब बाबा भी आग में तू जानते बड़ू कि बाबा के बाण फेल ना होला, तू हूँ तो यही तरी घबराई रहू पहले तो हरो बाल बच्चा होत रहल ना होत रहल। इहे बाबा के देन है प्रभु बड़का मालिक के कि तोहरो बाल बच्चा भइल नु। घबराए के नहीं खे, ई बाबा एकदम तहारा के माला ले भाला कर दी हो ठीक नु। आ तहारा पतोह पे तनिका कष्ट नहीं खे, बहुत कष्ट बा। ये बालक के जानियो कि तारा के खाए पियाने में धो दिल वाली से करा के खिया के एक और देख के जवानी सुघराता ठीक नु। ई बाबा एजे ले बैठल बैठल हे बच्चा बो के देख लेलन ठीक नु। होई एकरा बाल बच्चा अनगा बाड़सन, लगातार बाल बच्चा अनगा बाड़सन, घबरा नत। यही से तो बाबा शरण में आइल बनी जैसे हमार उबार कोई वैसे हमारा यही बाची के उबार करे। अब बाबा 10-12 गो बाबा सन जाए दी 10-12 गो बाबा का भइल हमन कम से कम तो लालसा तो पूरा हो जी हमार बाबा। आय तू बाची कुछ कह बाबा हमारा बहुत खटाई खाए का मन करत रहता लेकिन कोनो सपना साकार नहीं होत बाबा। हमार ऐसा हमारे घर करी नु कि हम अपन बांझिन के
ताना सुने वाला काम मत करी बाबा। हमारे के बहुत ध्यान दी कि हम अपने शौक श्रृंगार पूरा कर ली बाबा। एगो खाली लड़का चाहे लड़की अगर हो जाई तो बहुत बड़ी मारा है बाबा। 10-12 गो से कोनो मतलब बाना बाबा। बड़ा दुख में बानी बाबा। ना तरो बाची होई के सगरे कहत ऐसे सखी सहेली सास तो सब बोलता हमारा के कभी तक ले तुम्हारे कुछ भइला कुछ करी बाबा। दवाई बीरो जोन विवाद करा के थाक गइल बानी बाबा। हम चुप रह का करब जीवन जीवन अंडी हमनी कहती छोकरी के मुंह में करी खाना पोता जा उस तारा ता तना नाती पोता खिलावे के मिली कि तू भी आ जइबू। 10-12 गो बड़ा सन इंडिया टीम बांध लेबू तू तो। यही से रे बाबा शरण में बनी हमनी के सरकारी हॉस्पिटल में का जांच करा ले अल्ट्रासाउंड करे में जा कुछ नहीं थे गड़बड़ी इनका जननी। अब हमनी क्या करी जा बचदानी तक देखा ले जा। अब हमनी के नसीब में का जाने भगवान का कोइले बावन के बाची के मुंह देखे के नहीं खिन 100 मीटर लड़का फका के गाँव महाला सब हमारा के थू थू कर दे के ऐसा पतो लियाइल बार तारा के एकदम घर के तारा खोखर कर दे। बाल बच्चा होते नहीं खे दोसर अपन के बियाह कर द बाकी हम कहनी कि ना जवन हो तवन जैसे हमार भगवान मुंह देख खैले बन चियार कैले बन वैसे एहू बाची के मुंह चियार होखो। अरे बाबा रौरा शरण में गिरल बिया बालक। देखिए कर आके भाला करी जरा सांस के ठीक कैनी वही तरह करा पतो हो को ठीक करी हमनी के सब। हाँ बाबा हम देखा तनी बहुत करा पे बड़ियार धदल सन। हाँ राउर जवन खर्चा बा जवन दियाई। हाँ हाँ बाबा हाँ एकदम सही बा सही बा। हाँ रौरा खोर खुराक में इसको ना दिक्कत हुई बाबा। बाकी एक पतो के कदम भाला चाहिए। क्या कहते नहीं बाबा। बाबा यही के चलते हम अपन नैहर नहीं खिंचत बाबा। और बाबू माई पे का गुजरी सब गांव टोला महला का पूछी बाबा कि का तुहर लड़की के का कुछ ना भइल का। बाबा हमरे को ऐसा कर दिनो कि कोई लगे बाबा। मत रो बहुत दिक्कत में बनी बाबा। बाची मत रो कैसा जवन देवे के बाबा बाबा अच्छा तो अच्छा सब दे दी हमारा के बाबा सब करम बाबा के 30 दिन पूजा करम बाबा। हम 30 दिन पूजा करम अपन लड़का खातिर उजियार को दी हमार बांझिल कोख के उजियार को दी बाबा। हमारा उजियार को दी मत रो बाबा के शरण में सब बाबा बुझता सब बुझता। घबड़ो न बाची घबड़ो न रह तन ध्यान धरे के हमरा के दे रह बाबा। देखिए बाबा बलकवा पे बाप रे बाप तो को गो बड़ा सा ये बाबा। ये बाची के तो जाने ले ली हो सोन। हे बाबा देखी बड़ी बड़ा सन करा पे 6 गो बुझाता बड़ा सन। भाई हो दादा हे बालिक के तो जाने चल जे। देखी बाबा हाँ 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 रउआ खर खुराक में कमी ना हुई। आई हो दादा ये बालक के जान बचा लो ये बाबा। तोरा बड़ी कष्ट बा ये बचिया। इनकर मरद नहीं खन हो ना मरद नहीं खन लौंग ले बड़ू ना अच्छा तो ले बड़ू ना कुछ नहीं बाबा ले आई तो जाके जल्दी ले वो अच्छा तो ले लियो। लौंग लेके जल्दी आओ तो सर देखो बा 7 गो लौंग ले लियो। हाँ थोड़ा सा अच्छा चाउर ले लियो चाउर। हाँ लेके आओ मर्द निखन तो अगरबत्ती बाबा ना अगरबत्ती काम नहीं खे बाबा के ले खुराक दिहल दारू ना नु ना ना दारू बाबा ना पियस। चल ठीक हम आवत हाँ। लेके ए बाबा हो जनु
अरे पैसा के बात मत करो, लेवो ना। आई 6 गो बड़ा सन, 2 गो जीन बड़ा सन, एगो नेटुआ बा, 2 गो मरही बैसन। अच्छा बाबा बड़ी एकरा में दिक्कत बा, 6 गो बड़ा सन। आवत लेके बाबा लेके आओ जल्दी। आवत ए बचिया हम घर से आवत लेके थी लवंगी आऊंगी तू न कहला कि ना न तो लेके चलो जाई लेके जाई हम आवत लेके रात हां ए बाबा जातनी अपन लड़के वाले विदा करावत तनी घर में होई देखत तनी काने गोल भवन चिल्लाई बबुआ के अपना आवत तनी गो लगती बाबा लिखा कब्जा पे लिखा। हां एक जात लिखा। हमार ला द पहले द बची चलो बाची तन तू अपन हाथ दिखाओ तो लेख बाची तोर बड़ी हाथ कापता कुल ओहनिए के दिन हो घबड़ो न तोर सब बाबा भाला कर दिहन बाकी बाबा के खर खुराकी में बचिया कमी न करिए ना तो आगे चल के भोगे का परी जान जी है एकदम बड़ी तोरा पे दुख बा सब तोर बाबा भाला कर दिहन देखो तड़म ठीक नु। जे बारू का हो हाँ आई बोल छी आई अरे चल गोरे खेतवा देनु काम करते बैगन कोड़त रही देखत देह को फुलाता देखत देह को फुलाता की कम को बोच आय कह का कहते रे बाबा गो लागत नहीं कोई का कहता नहीं अरे बबुआ ई तहार मेहरानू हड़ी। हाँ बाबा ई कितना दिन से इनका होता है तरे बाबा मान के चले के 3 साल हो गुल नहीं के बाल बच्चा होते नहीं थे 3 साल हो गई। हाँ संगे रहेला जानू मिलजुल के। हाँ सब का माने घर बात मैं 2 घर बात एगो माई रहले हमनी के 2 आदमी रही न जाए आई तारा 3 साल हो गइल आ तारा बाबा के एबरा याद करल हा। ए बाबा हम दवाई नु करावत रही माई कहते नु के दवाई करा रहे अब तब बाबा भी ले चली है हम ले कहला हनी एक बात सुनो। हाँ कही बोला तो ठीक बा बोली ना ते काट देबो ते बतिएगो तारा माई ले बोलले रही लवंग कपूर आओ छत देला हड़ी। हाँ का देला हड़ी लवंग 5-7 गो हाँ 5 गो कपूर हाँ तनी से चाउर हाँ बाबा अब जाएंगे हमनी के ते घबड़ो न तोरो माई के बाल बच्चा ना होत रहल यही बाबा के देन हनु कि ते आइल बड़े जान जे हे बाबा के देन ह कि ते पैदा भइले तोरो माई के बड़ी गांव में हंसत रही मूर्ख औरत जान जी है गाड़ी तो हमरा ना देवे के ऐसे नहीं खी देत बहुत तोरा के माई के हंसत रही कि बांझ रहबे रे हई रहबे रे तोरा लइका फैका ना हुई रे तोर तोरा गोतिया में तनिका तबाही मचा वाला बड़ा रे तब ते पैदा भइले जानले आए तोरो मेहरानू के कहते नहीं 10-12 गो लइका हुए सन जान जी घबड़ो न बाबा भी आगुल बड़े देर होई बाकी अंधेर है बाबा भी ना होला। हाँ एक बात सुन ले तोर माई कहले भी अपना खुशी ले कि बाबा के मंदिर बनवाए हे बाबा के मंदिर नहीं खे देख ले यही तरी बाड़ा ए बाबा के तनी एगो मंदिर बनवा दी है लइका तोरा होई तबे ए तरी ना
बाकी होई। अब दवाई बीरो नहीं के करे के ते दवाई बीरो में बहुत पैसा फेंकले आ तोरे टोलवा के घरवा के भिरिया के उहे कुल कदर कैले विषय नहीं करा पे जानले पूरी खिया के लिया गुरस नु गुरल पूरी खाए ओई पूड़िए में रेल दिल बड़ी से जानले हो गुलबा गड़ब आज के जुग जमाना वैसे नहीं खे। बाबा कुछ बाबा कुछ इनका संग परहेजो करे के बा। का नहीं खाए के। देख बच्चा बरौले में सह बा। अब मान लो हमें इजा ले इथिए करी या तू इजा बरवे नत कर। अब मुर्गा मछरी अंडा ई कुल नइखे खाए के एगो बात ध्यान दीह। आ ओकरा बाद गाभिन सुअर बिया नु ओकर दूध तहरा पियावे के पड़ी। एक बार समझ आई ना कि हम हेजा बताई आ तू जाके घरे उहे काम कर तो ना होई। ओकरा बाद तहरा रोज सुबह में नहा धोआ के इनका 2 गो अड़हुल के फूल तूर के ले तू आ इनका के दे दीह। आई पूर्व मुखी ध के आ 1 लोटा जल लेके बाबा के नाव पे आ 2 गो अगरबत्ती आ रोज नहा धोआ के रोज पूजा करी हन आ वो 2 ताला छत पे ठीक नु पूजा के जल धांगाए के ना चाही उजा जूठ काठ ना जाए के चाही जहाँ पूजा ही करी हन। ओकरा बाद तना कैला के बाद जानियो कि अपना गोतिया के इनकर परछाई न धंगाई दिह ना तो कुल फेल हो जाए। ओकरा बाद इनका के नैहर साल भर न जाए दिह। नैहर चाहिए साल भर तो दिक्कत बा अलग साल भर में इनकर बाल बच्चा हो जाई। ओकरा बाद इनका के सुदिन सधावे के विदा करी हो ठीक नु। ये बाबा के कृपा से एकदम ही सुहाग थी हो जीवन बालक आओ तोरे ने पीठ ठोक दी एकदम। बाबा इनका तनी पीठिया ठोक दे हैं। हाकनी डाकनी 17 जगह गोइलू मुंह मरौलू आ तब हे बाबा भी अइलू आई बाबा भाला क के तारा के विदा करियन। अब जा तारा मुंह में करी खाना लागी कबो ए बाबा का आशीर्वाद बा। जा बालक जा चल बाबू लग हमने के सरकारी हॉस्पिटल में जांच करा ले अल्ट्रासाउंड करे में जाए कुछ नहीं थे गड़बड़ी इनका जननी। अब हमने क्या कर जाए ऐसे लाल करता बचदानी तक देखा ले भैया। अब हमने के नसीब में क्या जाने भगवान का कोयले बावन के बाची के मुंह देखे के नहीं थे 100 मीटर लगा फका के गाँव महल सब हमारा के थू थू कर देके ऐसा पतो लियाल बारू तारा के एकदम घर के तारा खोखर कर दी। बाल बच्चा होते नहीं खे दोसर अपन के बियाह कर दो बाकी हम कहनी कि ना जवन हो तवन जैसे हमार भगवान मुंह देख खैले बन चियार कैले बन वैसे एहू बाची के मुंह चियार होखो चियार उजियार होखो चियार तोर बहिन चियार मुंह उजियार होखो ऐसा पतो हमार मिलल देख हमार कोडत से कुछ कर दे। चलो अरे बाबा रौरा शरण में गिरल बिया बालक देखिए कर आके भाला करी जैसे करा पतो के ठीक कैनी ना गलती हो गई जैसे करा सास जैसे करा सास के ठीक कैनी वही तरह करा पतो हो को ठीक करी। हाँ बाबा हम देखा तनी बहुत करा पे बड़ियार धदल बैसन। हाँ राउर जवन खर्चा बा जवन दियाई। हाँ हाँ बाबा हाँ
एकदम सही बा, सही बा। हाँ, रौरा खोर खुराक में इसको ना दिक्कत हुई बाबा, बाकी एकरा पतो के कदम भाला चाहिए। का कहतनी बाबा?